ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती नमः। माता पितृ गुरुदेवताभ्यो नमः। श्री पादवल्लभ नृसिंह सरस्वती श्री गुरु दत्तात्रेयाय नमः। श्री राम अष्टोत्तर शतनामावलिः। ओम श्री रामाय नमः। ओम श्री रामभद्राय नमः। ओम श्री रामचंद्राय नमः। ओम श्री शाश्वताय नमः। ओम श्री राजीवलोचनाय नमः। ओम श्री श्रीमते नमः। ओम श्री राजेंद्राय नमः। ओम श्री रघुपुंगवाय नमः। ओम श्री जानकी वल्लभाय नमः। ओम श्री जैत्राय नमः। ओम श्री जितमित्राय नमः। ओम श्री जनार्दनाय नमः। ओम श्री विश्वामित्र प्रियाय नमः। ओम श्री दान्ताय नमः। ओम श्री शरणत्राण तत्पराय नमः। ओम श्री वाली प्रमदनाय नमः। ओम श्री वाग्मिने नमः। ओम श्री सत्यवाचे नमः। ओम श्री सत्यविक्रमाय नमः। ओम श्री सत्यव्रताय नमः। ओम श्री व्रतधराय नमः। ओम श्री सदा हनुमदश्रियताय नमः। ओम श्री कौसलेयाय नमः। ओम श्री करध्वंसिने नमः। ओम श्री विराधवद पंडिताय नमः। ओम श्री विभीषण परितात्रे नमः। ओम श्री हरिकोदंड खंडनाय नमः। ओम श्री सप्तथाल प्रभेत्रे नमः। ओम श्री दशग्रीव शिरोहराय नमः। ओम श्री झामदग्न महादर्पधलनाय नमः। ओम श्री थाटकांतकाय नमः। ओम श्री वेदांतसाराय नमः। ओम श्री वेदात्मने नमः। ओम श्री भवरोगस्य भेषजाय नमः। ओम श्री दूषणत्रिशिरोहन्त्रे नमः। ओम श्री त्रिमूर्तये नमः। ओम श्री त्रिगुणात्मकाय नमः। ओम श्री त्रिविक्रमाय नमः। ओम श्री त्रिलोकात्मने नमः। ओम श्री पुण्यचरित्रकीर्तनाय नमः। ओम श्री त्रिलोकरक्षकाय नमः। ओम श्री धन्विने नमः। ओम श्री दंडकरण्यकर्तनाय नमः। ओम श्री अहल्याशापशमनाय नमः। ओम श्री पितृभक्ताय नमः। ओम श्री वरप्रदाय नमः। ओम श्री जितेन्द्रियाय नमः। ओम श्री जितक्रोधाय नमः। ओम श्री जितामित्राय नमः। ओम श्री जगद्गुरवे नमः। ओम श्री रुक्षवानर संगातिने नमः। ओम श्री चित्रकूट समाश्रयाय नमः। ओम श्री जयंतत्राण वरदाय नमः। ओम श्री सुमित्रापुत्र सेविताय नमः। ओम श्री सर्वदेवादिदेवाय नमः। ओम श्री मृतवानर जीवनाय नमः। ओम श्री माया मारीच हंत्रे नमः। ओम श्री महादेवाय नमः। ओम श्री महाभुजाय नमः। ओम श्री सर्वदेवस्तुत्याय नमः। ओम श्री सौम्याय नमः। ओम श्री ब्रह्मण्याय नमः। ओम श्री मुनिसंस्तुताय नमः। ओम श्री महायोगिने नमः। ओम श्री महोदराय नमः। ओम श्री सुग्रीवेप्सितराज्यताय नमः। ओम श्री सर्वपुण्यादिकफलाय नमः। ओम श्री स्फुटसर्वघनाशनाय नमः। ओम श्री आदिपुरुषाय नमः। ओम श्री परमपुरुषाय नमः। ओम श्री महापुरुषाय नमः। ओम श्री दयासाराय नमः। ओम श्री पुण्योदयाय नमः। ओम श्री पुराणपुरुषोत्तमाय नमः। ओम श्री स्मितवक्राय नमः। ओम श्री मिथभाषिणे नमः। ओम श्री पूर्वभाषिणे नमः। ओम श्री राघवाय नमः। ओम श्री अनंत गुणगंभीराय नमः। ओम श्री धीरोदात्त गुणगंभीराय नमः। ओम श्री धीरोदात्त गुणोत्तमाय नमः। ओम श्री माया मानुष चारित्राय नमः। ओम श्री महादेवादि पूजिताय सेतुकृते नमः। ओम श्री जितवारशये नमः। ओम श्री सर्वतीर्थमयाय नमः। ओम श्री हरये नमः। ओम श्री श्यामांगाय नमः। ओम श्री सुंदराय नमः। ओम श्री शूराय नमः। ओम श्री पीतवाससे नमः। ओम श्री धनुर्धराय नमः। ओम श्री सर्वयज्ञाधिपाय नमः। ओम श्री अज्विने नमः।
ఓం శ్రీ జరా మరణవర్జితాయ నమః. ఓం శ్రీ విభీషణ ప్రతిష్టాత్రే నమః. ఓం సర్వావగుణవర్జితాయ నమః. ఓం శ్రీ పరమాత్మనే నమః. ఓం శ్రీ పరస్మై బ్రహ్మణే నమః. ఓం శ్రీ సచ్చిదానంద విగ్రహాయ నమః. ఓం శ్రీ పరస్మై జ్యోతిషే నమః. ఓం శ్రీ పరస్మై ధామ్నే నమః. ఓం శ్రీ పరాకాశాయ నమః. ఓం శ్రీ పరాత్పరాయ నమః. ఓం శ్రీ పరేశాయ నమః. ఓం శ్రీ భారగాయ నమః. ఓం శ్రీ సర్వదేవాత్మకాయ నమః. ఓం శ్రీ పరస్మై నమః. శ్రీరామాష్టోత్తర శతనామావళి సంపూర్ణ. అందరికీ శ్రీరామనవమి శుభాకాంక్షలు. శ్రీరామనవమి రోజున శ్రీరాముల వారికి వడపప్పు పానకం నైవేద్యంగా పెట్టవలసి ఉంటుంది. అలాగే ధూపదీప నైవేద్యాలతో పుష్ప అలంకృతంతో శ్రీరాముల వారిని పుష్పాలతో అలంకరించి ధూపదీపాలతో అర్చించి వడపప్పు పానకం నైవేద్యంగా పెట్టి శ్రీరామ అష్టోత్తర శతనామావళి చెప్పుకోవలసి ఉంటుంది.